सुत जा। का बताऊं मैं कसम है का? का बताऊं रे तो? का बताऊं मैं तुमको? संगवारी हो टकलिया, जो कि मैं हवं। बाजा बजैया। संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत है दीनू सीजी ब्लॉग में। और आज हमन जात हन राजिम मेला, जो कि आज हमर प्रोग्राम लगे है राजिम मेला बटरोक भरथरी। और हमर साथ है भाई दुष्यंत और सत्या। सत्या भी कपड़ा वपड़ा पहिनत हे, शायद जूता पहिनत हे। और अभी हमन जाबो। अभी मुंह कान नहीं धो हूँ। अभी तो ही मयंक घर जाके, तो अभी मयंक घर जाबो, मयंक घर जाबो, फिर वहाँ से इनोवा आथे, इनोवा में बनवा कौशिक आही और सब फिर निकलबो, बढ़िया बनाही जय श्री राम। और हमर आदरणीय व्याख्याकार महोदय जी के आगमन होवत हे, तो अपन देख सकथो। टन टन नारा नारा, तारा नारा नारा, don't just tell me, in me the head, करना खा। कुड़ुम बुंगला छत्तीसगढ़। जय जोहार। पंगवाना मंगता पुन। हाय। चल ठीक है। अपन आगे मयंक घर, जो मयंक घर सत्या का इतना उदबरिस आदमी भाई, आदमी बाजा वाजा मन माढ़े रही ना, तो फिर आदमी का बताऊं मैं कसम है का? का बताऊं रे तो? का बताऊं मैं तुमको इस? तो बाजा बजा जल्दी से मैं गाना गाता हूँ। सगा होगे बेटी मोर गोरा के, सगा होगे बेटी मोर गोरा के। और का करते यार? सुपारी खिला भाई। खिला दिया। अरे, अरे भाई, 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 धन्यवाद यार। चलो, उसने थोड़ी ना कहने थे, अरे बंद करना। ये, ठीक है? कैसे कहे बताओ? अबे ले ना, ऐसे की बोलो मार दे। ले चल, चल, पहुंच चुके हैं राजिम मेला, ये देख सकते हो, और एकदम वीआईपी टाइप से फील होता है भाई, क्या बताऊं, ऐसे देखो ना, एक्साइटेड, एक्साइटमेंट। आधा घंटा बाद देखबे बाबू। ये देख सकते हो, ए डहार सब पब्लिक मन है, हमर फैन फॉलोइंग मन है, सब खड़े हैं। यहाँ दे हमर है मुख्यमंत्री महोदय जी है। हाँ, हाँ, आ गए भैया, आ गए, आ गए। हाँ, बृजमोहन अग्रवाल जी। भगवान राम जी के प्रति प्रशासन है भी संगवारी हो, और आप मन भी आ सकते हो। कार अंदर बैठे हैं। हाँ, ये दे दी, ये दे दी। और विधायक जी है अपन राज्य में देख के रोहित। टकलिया, जो कि मैं हवं। बाजा बजैया। बाजा, बाजा। बाजा, और हमन निकल गए और अभी पहुंचबो मंच की ओर। तो चलो चलथन संगवारी हो, देरी न करते हुए बृजमोहन अग्रवाल जी हमर स्वागत में खड़े हैं। जय श्री राम। और आगे चलिए इस प्रभु श्री राम। और आगे जाना चाहिए, आप मतलब पता है। तो आगे स्टेज में चलबो, स्टेज में जाए के बाद परफॉर्मेंस देबो। तब तक लिए जय श्री राम, जय जोहार। स्वागत गेट और स्वागत गेट से एंटर होबो। आगे अब मतलब ले चलथन भैया, शायद यही पास है एंट्री। और अब एंटर होवत हन हमन ह एक्साइटमेंट के साथ। नीचे उतर रहे हैं गेट से होते हुए और आगे भैया लोग हैं। और जो सदा सिद्ध है। ये रामोत्सव। तो अभी आए के बाद फिर देख सकते हो, लाइन में खड़े हैं और हमारे भाई ड्राइवर भैया जी और हमारे डहर मंच बने हैं, देख सकते हो। स्पेशल गेस्ट रूम और देख सकते हो, बहुत अच्छा तरीके से जो कि एसी वगैरह लगे हैं और एसी तो नहीं है, मतलब एसी वाला उधर है। बहुत अच्छा रूम मिले हैं और रूम मिले हैं अंदर में, थोड़ा बहुत रेस्ट करबो, नाश्ता वगैरह करबो, फिर आगे चलबो। आप मन बने रहो वीडियो में। आप जय श्री राम। चलो चल संगवारी, बोलना चाहते जय माता दी ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर चैनल शक्कर पराइस। हाँ। शक्कर खा रहा। आए, तो मैं शक्कर पारा खाऊं। सुत जा। मयंक के मेकअप चलत हे। अरे, अरे, अरे भाई। कि हमर मेकअप आर्टिस्ट भाई दुष्यंत निषाद जी। पहली बार इतना गोरा दिखत। ओ, अभी लगाए नहीं थे का? दूल्हे साहब रेडी। दोनों जोक्कड़ आ गे हमन। कुछ सजे के बाद इस प्रकार है मोर लुक हा, जो कि आप मन देख सकत हो। और ऑल ग्रुप मेंबर चलत हे अभी मेकअप। बड़े भैया आदरणीय जी घलो करत। चल ठीक। अब मैं कैसे दिखत हूँ टकली बॉस, कमेंट में बताओ। अच्छा है। एकदम रेडी होए के बाद टीका वीका और अपन कलगी वगैरह लगाए के बाद अरे यार, के रुमाल में नहीं पूछ रहे। Oh my God, get out of car, people's hands। तो संगवारी हो, अपन छत्तीसगढ़ी वेशभूषा में कैसे लगत हन, कमेंट में बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़, भारत माता की जय। वंदे मातरम, जय हिंद। सत्या। संगवारी हो, अब हमन जाए बर स्टेज में रेडी हो गए, जो कि यहाँ से अंदर प्रवेश।